देखी कितना बढ़िया गांव के ई हरा भरा बा। देहात में गांव में कितना आनंद बा। ई दृश्य कबो शहर टाउन में ना मिली ई आनंद। ई देखी गांव के दृश्य बा, कितना हरा भरा बा, कितना सुहावन लगता। मौसम कितना सुंदर बा। चलिए एकरा आगे और हम दिखावा तनी गांव के दृश्य। हरा भरा कितना अच्छा बा, कितना सुहावन लागेला। देखिए आगे आगे देखी मकई के खेत, सब्जी कितना हरा भरा बा। ये मकई के खेत बा, ये बसवारी बा। आगे और चली हम दिखावत नहीं। आई अब देखिए आ गई हमनी बगीचा में। ये बगीचा में देखी मकई बा, केला बा, ये बगीचा बा और ये सब बगीचा बा। आगे देखी बगीचा, सब बगीचा हरा भरा बा। देखी बगीचा में सब बगीचा के दृश्य बा। आगे आई और कुछ दिखा रहल बानी। देखी अब हमने आ गई बगीचा के आर पर। आई अब देहात के सीन में आ गई नी रउआ, बधार में। देखी बधार भाई, आगे देखी ट्रैक्टर चलता, माटी लोड होता। देखी माटी लोड हो रहल बा। एमे के माटी कटा गई। आगे सब बकरी चरता। आगे देखी बगीचा दूरी पर बाई। देखिए हरा भरा कितना। देहात में ये आनंद बा कि कितना हरा भरा सब दिखाई देवेला। आ यहाँ जो आनंद बा ये कहीं टाउन में नहीं के। देखिए कितना आनंद बा, हरा भरा। ये सुख टाउन में कबो ना मिलेला। केनियो रही केनियो बैठी, हवा शुद्ध हवा मिली। अब देखिए हमने आ गई मकई के खेत में। ये अपन खेत बा मकई के। देखी बाल में कितना बड़ बड़ लागल बा। देखी बाल, ई बाल देखी। ई मकई के खेत बा, ये फसल बा।